बाबू। हाँ बेटी। तेरे तै किमे बात करनी थी। के बात करनी है बेटी, बता। बाबू, इब कॉलेज में एडमिशन होण लाग रहे हैं और मेरा एक साल बर्बाद हो गया। इब मैं बर्बाद ना कर सकती। ऊँ भी थामने ब्याह तै पहले नू कही थी कि थामने पढ़ावांगे। फिर पढ़ ले बेटी, कुण के कहे, बोले। बाबू, यो तो ना मानता, घर का कोई भी ना मानता और मन्ने पढ़ना है। मैं समझाऊंगा कुण सा ना मानता। अर पढ़ ले तू, कोई दिक्कत ना, मैं बैठा जब तन्ने के टेंशन है। ठीक सै बाबू, मेरा एडमिशन करवा दियो। हाँ, ठीक है बेटी, मैं करवा दूंगा, हाँ? कोई टेंशन लेने की जरूरत ना बेटी, जुण सा बोलैगा मैं आप देख लूंगा। ठीक सै बाबू, मन्ने पढ़ना सै, और आपने तो बेरा ही है मेरे कितने बढ़िया नंबर आए थे। ए तेरा पढ़न ने जी करे है ना बेटी, पढ़ ले, ठीक सै। बाबू, मन्ने तो इब तक कई बार कह ली, पिछले साल भी कही थी, ना एडमिशन करवाया। ये तन्ने मेरे आगे तो इब बताई है, ले मैं देखूंगा कुण सा रोकेगा। तन्ने पढ़ना तो बेटी पढ़ ले, मैं दवाऊंगा तेरा एडमिशन, ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ। कर लियो बात। ठीक है। के बात है? के बात होगी? एडमिशन कोनी करवाना इसका। क्यां तै ना करवाना? कोनी करवाना, पढ़ ली जितना पढ़ना था, घर का काम इसका बाबू करेगा के? माँ, ब्याह तै पहला भी थारे तै एक खोल होई थी, अर थाम के बोले, हम ब्याह पाछे पढ़ा लेंगे, फिर के हो गया? एक साल बर्बाद हो गया माँ मेरा। तो इब के तू नौकरी लागेगी? अरे के बेरा पाटै पढ़े लिखे पाछे नौकरी का, बैठ जा सूते। हमने कोनी करवानी नौकरी, ठीक सै, घर का काम करो भी, बहू है ना काम करने की होया करे। अरे वा दूसरी रही, तू रही, तुम फूक लो इस धंधा ने। मेरे तै तो काम धंधा होता नहीं। तो ये फिर बहू नुए लेके आई थी वा मैं। दूसरी बहू रही, उसने कह दिया करी ना, पढ़ लेण दे, जब अगली का पढ़न ने जी करे तो। माँ, काम की किमे बात कोन्या, काम तो मैं सारा ए करण लाग रही सूं, बात पढ़ाई पे होण लाग रही सै, और मैं अपना कैरियर बनाना चाहूँ हूँ, कुछ करना चाहूँ हूँ। काम ने नाटै या तने, अगली कहन लाग रही, काम करण लाग रही। कर रख्या है, आज इसकी बात मान ली, काल ने वा भी किमे बोलेगी, मन्ने तो किमे करना है, एलएलबी करनी, वा भी कह देगी, फिर उसकी मान लोगे? तू नू करे, अपने भीतर चली जा, अर इस बहू का दाखला करवाऊंगा मैं, मैं देखूंगा कुण सा रोकेगा थारे में तै। बाबू, मन्ने तो तेरे पे आस है, मैं तो इन तै कह के छक ली। मन्ने अपनी जिंदगी बनानी है, अपना कैरियर बनाना है। हाँ, तो बाबू, कोई बात ना बेटी, तू अपना करियर बना, तेरा पढ़न ने जी करे, तेरी आस ने पूरी कर तू, ठीक सै? ठीक सै बाबू। अर तू के चबर चबर बोल, आड़े बैठ। बैठ रही हूँ मैं, ठीक, मैं देखूंगी मेरा होते इसका एडमिशन किस तरियां हो जाएगा। अरे मैं रहा, मैं करवाऊंगा, तेरी चालेगी कि मेरी चालेगी इस ढूंढ में? चालगी बहुत घणी, ठीक सै। चालगी, भौंकण लाग। इसकी तो जिंदगी खराब हो जाएगी, म्हारी जिंदगी खराब होगी के? हमने सारी उम्र काम ही करया है, अर वा बहू भी करे है। अरे फिर या के कोन्या करती ये काम है? कह दी है, तू एडमिशन करवा के दिखा दी। इस आंगली ने नीचे न कर लेना, तेरा करवा दूंगा मैं एडमिशन आड़े। हाँ, ये देखूं कुण सा छोरे ने बूझूंगा, पीछे पैसे की तो जरूरत पड़ेगी, एडमिशन करवाना पड़ेगा बहू का। घर आ जा। अरे भोलू, अरे ओ नंगड़े, नंगड़े। हाँ बाबू। अरे कित जा रहा, के रुक्के मार लिए? आड़े था भीतर, के काम बता? काम नू है भाई, वो बहू का एडमिशन करवाना है। अरे किमे पीसे की जरूरत पड़ रही है, दे। बहू का एडमिशन है? हाँ। उन्हें मेरे ती तो ना बताई बाबू। अरे वा नू के मन्ने सारा आगे बता ली। अरे बाबू बात सुन ले, हो रही है एडमिशन उडमिशन। हैं। आड़े घर का काम कुम कर लेगी और अपना आड़े बैठ जाएगी। अरे जब घर का काम भी हो जाएगा और पढ़े भी जाएगी। बे बाबू, मन्ने तो बेरा नहीं, मेरी मात कर ले बात, मन्ने तो काम है, जाऊं मैं। तुम तो भाई सारे एक से हो रहे हो, सिरपा हो कती है, शर्म थारे लिहाज रही ना रही। रे सुना के, कित गई? हाँ, के बात? आड़े आ, बैठ जा। मन्ने कहूँ था किमे पीछे पैसे गेर लिए के? क्या खातर? वो बहू का एडमिशन करवाना मन्ने। मैंने तेरे तै नू कही थी, फालतू खर्चे खातर मेरे तो पीसे कोनी। ठीक। अरे फालतू खर्चे ना होण दे। ठीक है, अच्छा। घर में कोई तो पढ़ा लिखा होना चाहिए, नौकरी पेशा लाग जाएगी बहू, समझ गई? बहू लगानी जरूरी है के, जो म्हारे छोरे काम करण लाग रहे? और तू लागेगी, बहू लानी जरूरी है, पढ़े तो हुआ बता। मैंने कह दी कोनी पढ़ानी, समझ में कोनी आवे फिर एक बात। मेरे तो समझ में आ रही है, तू नू बता, पीसे ले रही हो तो वा बता, ना ले रही हो तो वा बता दे। मेरे धोरै कोनी ये फालतू काम खातर, ठीक? किते न किते जुगाड़ मैं आप कर लूंगा, तू ना रुपये देण दी तो, ठीक सै? हाँ। जाए रोए, तेरे सारी बार पीसे की लागी रहे, हैं? बुढ़ापा में दो घड़ी बैठ के बात भी करया करें। मैं तो बात तो करण आया था, तू करती तो कोन्या। फिर आया है इतनी देर में, आके बैठे, पाणी पीवे, चाय पीवे। फिर पाणी मैं अपणा आप पीऊंगा, ल्या के दे दे, पी लूंगा। ल्या के दे दे, राजी भी बोल लिया कर। प्यार तै बोलूं मैं तै, ना प्यार तै बोलूं दे तो कुंगर की तो हो दे। बोल रख्या प्यार तै। तेरी ये राम कहानी खत्म हो जब्बे तो मैं प्यार तै बोलूं। दे पीसे, दे पीसे, यो ए राग रहे तेरे मुंह पे। अरे जब मैं के नाजायज खर्चूं हूँ, काम खातर मांगू हूँ, बहू खातर तो मांगू हूँ मैं। तू उस बहू ने पढ़ा के नौकरी लगा के चाँद पे बिठाओगा के? बैठाऊंगा मैं। अब तू घणी ना बोल, ना देंदी तो ना देवा, मैं अपना और किते कर लूंगा जुगाड़, बहू ने पढ़ाऊंगा जरूर। हाँ। फिर दूसरी ने पढ़ा ले फिर। दूसरी ने पढ़ा ले। इतना भेद ना कर दोनों में, ठीक? भेद ना करता मैं, थारे मन की भावना इसी है, मैं के करूं? ठीक है, ये ढूंढ न बसण कोन्या दो तुम, जब को सुथरा काम हो जाए तो कोन्या होने दो, मन्ने बेरा थारा। तेरे काम में ढूंढ बसण के है के? मैं आप कर लूंगा अपना जो। एक ने तू चांद पे बैठाण ने हो रहा है, दूसरी ने कती घर में गाड़ण ने हो रहा तू। वो डबर आ ले, बक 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 बक। बेरा नी कद सुधरेगा, इतना बुढ़ा हो गया, नू कोनी ढंग ते बोल ले दो घड़ी। ऐसा होगी भुगतती ने, नू कोनी बुढ़ापा में आकर सुधर जाऊं। इब्बी भी दे पीसे, दे पीसे। माँ। हाँ। के हो गया? अपने आप क्यां तै बड़बड़ान लाग रही है? आए हो, तेरा बाबू दिमाग खराब कर दे है। बाबू दिमाग खराब कर दे? के हो गया इसा? नू कह है कि इसने सोनिया ने मैं पढ़ाऊंगा, इब दाखिला दुआऊंगा। सोनिया ने पढ़ाऊंगा? और? पढ़ा के के करेगा बाबू उसने? बैठना तो उसने घर में ही है, वो ही बासण मांजने हैं। उसके समझ में कोनी आवे बात। ठीक है, उसे नू कोनी दिखे यार, बहू भी पढ़ी लिखी है, हैं? ध्यान देना था, तेरे पे भी देता, उस पे न्यारा देने लग रहे हो, शर्म कोनी आती इसने बुढ़ापा में। यो बात तो है माँ, बाबू मेरे कानी ना लखाया, मन्ने के माड़े कर्म कर राखे, हम गरीब हैं जा म्हारे के। ना बेटी, मैं समझू हूँ तने, ठीक, तू सारा काम करे है घर का, अर वा देख ले, किताब ठा के बैठ जा है, ये काम ना करना पड़े। मैं तो के देख लूं माँ, तू ए देख ले। बेटी, मैं तो कह दी तेरे बाबू ते कि एडमिशन नहीं करवा देगा। अरे मेरे धोरै पीसे लेण आया था, कर दी मन्ने तो मना, कोनी मेरे धोरै नोट नाट। और जै उसने तेरे ते ऊपर होके दाखिला करवा दिया तो माँ फिर के करेगी? फिर यो ढूंढ है ना, वो ही संभालेगा, मैं ना रहूं फिर। यो जात दिखाओगा बुढ़ापा में अपनी। मैं तो माँ सोनिया की बात कर रही हूँ, बाबू की ना करती। ए बेटी, मेरा हो गया दिमाग खराब, चाल लिया है यो बुढ़ापा में। वो तेरा बाबू नहीं समझता इस बात ने। ठीक है माँ, देख लिए जिसा थमने ठीक लागे, पर मैं तो तेरे ते यो ही कहूंगी, उसके कानी लखाण ते पहले मेरी तरफ भी देख लिए। बेटी, मैं तेरे कानी देखूं हूँ, जब तो कहूँ हूँ ना करवा इसका दाखला, के बाद लाग गई रे एलएलबी करके ले। ठीक है माँ। ठीक है, जा तू अपना काम कर ले। सुने है के? हाँ, के बात होगी? तू फोन में पड़ा रहिए। और कित पड़ूं? तन्ने बेरा भी है घर में के हो रहा है? के हो गया? इसी ठाडू क्यों बोला? तू बात बता दे आराम ते। बात तो यो हो रही है घर में, बाबू उसने सोनिया ने पढ़ाण की कहवे था और न्यू कहवे था पढ़ा के उसने नौकरी करवाऊंगा। नौकरी करवाऊंगा पढ़ा के? अरे के कह तू, सही ढाल समझा मन्ने बात में यार। मैं ठीक कहूँ हूँ, बाबू सोनिया ने पढ़ाण की कहवे था आगे। कॉलेज में? हाँ, कॉलेज में। इब सोनिया ने कॉलेज में एडमिशन करवाओगे, उसके बाद पढ़ा लिखा के उसने नौकरी करवाओगा बाबू। बेरा किसी की जच लागेगी वा, ठीक सै। मन्ने ना बेरा, वा पढ़ के नौकरी करेगी ना, तो मैं भी नौकरी करूंगी। तू नौकरी करेगी? तू क्यूकर नौकरी करेगी? क्यूकर करा करें, मैं भी पढ़ी लिखी आ रही हूँ। पढ़ी लिखी तू? हाँ, मैं। क्यों मजाक करे है भगवान? मजाक मैं ना करती, मजाक तो तू मेरा उड़ान लाग रहा है। फिर उड़ाने की बात सै, कद पढ़ी लिखी होगी तू? मैं अपने घर तै पढ़ लिख के आई थी, थमने के बेरा? थमने तो पढ़ी लिखी पे भी कासणे मंजवाए हैं, मैं इब ना करूं इस घर का काम। अरे वा भी जो पढ़ लिख के कासणे मांजेगी, कित्ते ना वा नौकरी लाग दी है, ठीक सै। देख, मन्ने तो बेरा नी, अपनी माँ तै और अपने बाबू तै बात कर लिए। मैं तो तेरी माँ तै बात कर आई, इब तू भी जाके कर ले। अगर वा नौकरी करेगी तो मैं भी नौकरी पे जाऊंगी। माँ के कहवै थी मेरे? माँ तो न्यू ए कहवै थी ना, मैं तो कोनी पढ़ाऊं, मेरे तै ऊपर होकर जावेगी तो जावेगी। और मन्ने इस बात का बेरा है, बाबू माँ तै ऊपर होकर उसने पढ़ावेगा। अच्छा, फिर बाबू तै बात करनी पड़ेगी, फिर माँ तै के बात करनी है? वो तू देख ले, तन्ने किस तै बात करनी है, बस मैंने तेरे तै अपनी बता दी। अरे हाँ, तन्ने कोई जरूरत कोनी किसे तै पीसे देण की। अरे मैं कित तै पीसे दूं था, मेरे धोरै अपने खर्चे खातर कोन्या, उसका एडमिशन कराऊंगा और मैं करूंगा नंगड़ तै बात। ठीक है। हाँ। तू जाके बात कर ले। मैं बात करूं नंगड़ तै, पढ़ाऊंगा जो चलाऊंगा बहू ने। अरे सोनिया। हाँ बाबू। के करे बेटी? कुछ ना बाबू, किमे काम करूँ थी। एडमिशन करवा दिया है उसमें, जेबीटी में मन्ने। बाबू, एडमिशन करवा दिया? हाँ। क्यूकर हो गया? मेरे डॉक्यूमेंट्स तो घरां धरे हैं। ये वो तेरा भाई आ गया था। अच्छा। हाँ। बाबू, यो तो बहुत बढ़िया काम कर दिया तन्ने। और बेटी, पढ़ ले बेले, अपने पढ़ लिख कर ले मौज, अर किते नौकरी नाकरी लाग जाएगी। ठीक सै बाबू। हाँ। इब तो लाग के जाओगी तेरी बहू। हाँ, ठीक है बेटी, है? ठीक सै। हे भगवान, ये तो बहुत बढ़िया काम हो गया। ये बताऊंगी इनने। अरे नंगड़े। भाई, के बात है? अरे बात के, वो घर में के सिस्टम चल रहा है? के हो गया भाई? वो अब न्यू कह है कि एडमिशन करा दे, एडमिशन करा दे, सारे कुणबे बासा पानी प्या रख्या मेरे। अरे। कौन है? वा तेरी बहू। एडमिशन कराओ, के बात? मन्ने तो ना बेरा भाई इस बात का। अच्छा, तन्ने बेरा नहीं, सारे कुणबे में न्यू हो रे, बोले, बहू एडमिशन कराओ, बहू एडमिशन कराओ, पढ़ी लिखी है, न्यू है, न्यू, के करेगी भाई साहब, पहले ना करया जो। भाई, मैं वो बूझ के देखूंगा, न्यू एडमिशन करावे तो घर का भाई खर्चा क्यूकर चालेगा? जो तो 10 रुपया का भी कोई ना मेरे यार। से तो आप मेरे यार प्राइवेट काम करां हाँ। हैं, प्राइवेट का तो न्यू है भाई, आजी की नौकरी ना जी का घर। यही बात सै मेरे यार। ठीक है, कित्ते तो बाबू पूरे पाड़ेगा। बाबू के बोले? बाबू तो कति एक पैरा हो रहा उसका न्या, न्यू कह बहू ना पढ़ाऊं, पढ़ाऊं, को रोक के दिखाइयो। कोई बात कोना, मैं पहले तो तेरी भाभी से बात करूंगा, के रास्ता है। इसे तो करके जुगाड़ है मेरे यार। हाँ। वो महीने में उसकी फीस, दाखिले, एडमिशन, किरा के कहने लग रहा बाबू तो मेरे यार। भाई, तन्ने बेरा है, 4-5 दिन में तो मैं आया हूँ, ठीक है, ये मैं जाकर पूछूंगा के रास्ता है के नहीं। ठीक है, तू चिंता ना करया कर भाई, काम करया कर। ठीक सै भाई। ठीक है भाई, जाया। आजा बैठ जा। के हो गया? के सुन रहा हूँ मैं यो? के सुन रखा है? बात न्यू है, तू पढ़न पढ़न के कड़े चक्कर में बड़ गई। शाणे, ब्याह तै पहला तो देख के गई थी कि मैं तन्ने पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, और तेरे तो नंबर भी दिखाए थे, थे ना बढ़िया? ओहो, शाणे, अपना घर का ब्योंत तो कोना इतना, के करूँ, इसा प्राइवेट धंधा करूँ मैं। प्राइवेट धंधा करे है, जब तो मैंने फार्म भरे हैं जेबीटी के, और बाबू ने मेरा एडमिशन करवा दिया। एडमिशन करा दिया? और के, बाबू ए ठीक लिकड़या, मन्ने कही थी बाबू तै, थाम तो करवाओ ना, एक साल तो मेरा थामने बर्बाद कर दिया। पढ़ लेने दो मन्ने। अर फार्म भी भर दिए। फार्म भी भर दिए। इकी तू चिंता ना करे, और मन्ने अपने ऊपर, अपनी पढ़ाई पे पूरा विश्वास है, अपनी मेहनत पे विश्वास है, एक दिन जरूर कामयाब होऊंगी। देख के काम करिए, कदे आड़े माटी में रलदे हांडां। कित ना माटी में रलता, ये सारा गांव गवांड न्यू कहेगा, उनकी बहू जेबीटी टीचर लागी, जब इज्जत नहीं बढ़ेगी तेरी। शाणे मान जा। देख शाणे, मैं तो मान रहा हूँ, ज्यूकर तू करे है, ते बाकी हूँ तो मैं इस सौदे के खिलाफ। देखो भगवान वारे न्यारे करेगा तो। भगवान सब बढ़िया कर देगा। और मन्ने ही बेरा क्यूकर दुखी हो रहे हाँ। और मेरा पढ़ाई का के फायदा, 95% लेने का के फायदा? नू बता तू। तू नू बता, माँ ने तो बरड़ बरड़ नहीं करी है? माँ तो चाहती है कोन्या मैं नौकरी करूं, बाबू ने तो ऊपर तै होके मेरा एडमिशन करवाया सै। अच्छा। हाँ, और वा छोटी, वा मन्ने देख देख के बहस कर लग रही है, मैं भी पढ़ूंगी, मैं भी लिखूंगी। इब मन्ने तो, मैं तो नाट नहीं सकती, इब थमने ही करना है जो करना है, पर मन्ने तो पढ़न दो शाणा। ले देख ले, ज्यूकर तू करे है, बाकी मैं एक बार माँ बाबू तै बात कर ल्यूं, क्यूकर हाँ, क्यूकर नहीं, कदे आड़े खामखा न्यारे बैठा दे, मेरा तो इतना भी ब्योंत कोन्या, मतलब कि मैं करके खुआ दूं, मैं भी माँ बाबू का सहारा चाल रहा हूँ। कोई ना, बाबू ने तो मेरा एडमिशन करवा दिया और इब मेरी लगन सै और ऊपर वाले का विश्वास। ठीक सै स्याणी, कर ले जो तन्ने करणा है। ठीक सै। ले, मैं माँ तै बात कर आऊँ। माँ मानना तो कोना, फिर भी तू कर ले, जो तेरी मान जा तो। अरे भागवान, सुणे के? हाँ, के बात है? के करे है? के है? अरे खुशी की बात बताऊंगा। तो बता दे। वो बहू कड़े है, उन दोनुआं ने बुला एक बे। छोटी तो नहावे थी। हैं। और बड़ी पढ़न लाग रही है। फिर बडली ने बुला ले। सोनिया, ए सोनिया, आजा बेटी एक बार, के खुशखबरी है? हाँ माँ। के करे थी बेटी? कुछ ना बाबू, पढ़न लाग रही थी। ये भतेरी पढ़ ली, इब तो खुशी का मौका आ गया बेटी। इसा के हो गया बाबू? ये तन्ने वो फार्म नहीं भरया था? हाँ। अरे बेटी, वो क्लियर हो गया। बाबू, साची कहवे के? हाँ। ये तो बहुत बढ़िया बात सै। आए बेटी, या तो बहुत बढ़िया खबर सुना दी तेरे बाबू ने। अर देख, मन्ने कितनी वो करी तेरे गैली के ना पढ़ाऊं, ना पढ़ाऊं, तन्ने तो चाला पाड़ दिया, बता। देख्या रांडे, तू नाटे थी, न्यू पढ़ाऊंगा मैं बहू ने, समझ गई? अच्छा, ठीक सै। हाँ। और प्रियंका? के हो गया माँ? होवे था के, सोनिया पास होगी, नौकरी लाग गई। नौकरी लाग गई? हाँ, इसने पेपर दिया था जब पास होगी। झूठ बोलती होगी या। बेटी, तेरा बाबू थोड़ी ना झूठ बोलेगा। आए बहू, तेरे भी समझ में नहीं आई? ना बाबू, मेरे कुछ समझ में ना आई। ए वो फार्म आला बतावै था मेरे ती, मेरे धोरै आया था संदीप। के कहवे था वो? वो न्यू कह था कि बहू नौकरी लाग गई। उसने ऊं धोखा हो गया होगा। बावली बात करे, बता। बेटी। इसमें धोखा ना होया, पेपर बढ़िया हो रहा है मेरा, आज रिजल्ट आया जे बेटी का, मैं पास होगी। बाबू। आजा भाई भोलू। क्यूकर कट्ठे हो रहे हो सारे के सारे? अरे कट्ठे के हो रहे हैं, खुशी का मौका है। के खुशी का मौका था? ये सारे झूठ बोलण लाग रहे कि या नौकरी लाग गई। अरे झूठ कोन्या बोलदे भागवान, मैं गाल में तै आया ना, सारी गाल में जिकरा चाल रहा है। लाग गई नौकरी या, ठीक है, सारी गाल में यो जिकरा चाल रहा था। ओ बाबू। अरे आजा नंगड़ भाई। अरे बाबू, एक बात सुनी, ओ सारे इकट्ठे हो रहे हैं। हाँ। माँ। हाँ। बस कती मन की चाही होगी। हाँ बेटा, सही कह। लाग गई ना तेरी बढ़िया नौकरी? नौकरी लाग गई है। देखी भी कितनी खुश हो रही है, जब तै न्यू कह दी, बोला, मैं ना पढ़ाऊं, मैं ना पढ़ाऊं, देख ले बहू ने, समझ गई। हाँ। तो चलो खुश होने की बात ही है यार। खुशी की बात सै, किमे ढोल ढाल बजाओ, नाचांगे। हाँ बाबू, ये भोलू। हाँ भाई। ले भाई ढोल आला ने, मौज होगी भाई। ठीक सै, मैं फोन कर दूंगा। और बात सुन ले भागवान, के कहा करते हम इसके बारे में, आज हमारा नाम रोशन कर दिया इसने। बेबे, माफ कर दे मन्ने भी, मेरे पे भी बहुत बड्डी गलती होगी थी। मैं तो न्यू सोचूं थी खामखा घरक्यां के पीसे खर्चवाण लाग रही है। कोई ना जीजी, मन्ने तो विश्वास था यो दिन एक दिन जरूर आओगा। बस ठीक सै, यो ढोल आला ने ल्या और मैं मिठाई ल्याऊं, ठीक है बाबू? तू मिठाई लिया। हाँ, अरे, आजा। तू भागवान किमे और बना ले चरचरा, हाँ, जा। ठीक है बाबू, बाय। अरे बहू, बेटी तू भी मन्ने माफ कर दे। कोई ना माँ, आज तो बहुत खुशी का दिन है, इसी बात ना कर। हाँ, मान गई मेरी बेटी। ठीक सै बेटी, तू काम कर, है? ठीक सै। मैं बनाऊँ किमे खाना। कर लो काम, बना ले किमे। आज तो राम राम जी सारा ने। हमने यो नाटक बनाया, देख के कमेंट करके जरूर बताएं। अरे म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो। और लाइक कर दिया करो। और शेयर करना मत भूलियो। और दोस्तों, कमेंट जरूर कर दियो बस। अरे भाई, जो इस बहू ने इस नाटक में पढ़ लिख के ने जो म्हारा घर का नाम रोशन करया है, मैं सबसे यह कहूँ कि वा अपनी बाहण बेटियां ने, बहू हो चाहे बेटी हो, सब ने अपने पढ़ाना चाहिए, अगर वा पढ़ना चाहे है तो। इब या बहू नौकरी लागी, खुशी का मौका आ गया। तो भाई, मैं सबसे यह कहूँगा कि बच्चों को पढ़ाएं, अच्छी तरह पढ़ाएं, अच्छी शिक्षा दें, ताकि अपने गांव का नाम रोशन हो जाए, घर का नाम रोशन हो जाए। क्योंकि मैं फूल्या नहीं समा रहा जब या बहू नौकरी लागी। तो इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।